करत हूँ। एती आ बता। ये देख मोर और बहुत सारा पैसा कमा सकते हो। तो भाई, 5-5 हजार रुपए। खाली पैसा कमा सकत हवा। ज्यादा पैसा उड़ाए के लिए मौका आ चुके हैं। सारा पैसा मिल गया, ऐसे कमाए हो। तेको भी कमाना है तो करना कुछ नहीं है। त का चलत हे? त आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के कुछ ऐसे रईस रील बनइया मन के बारे में, जेमन अतना पैसा कमाथे, अतना पैसा कमाथे कि वो रखे तक वो मन झोला नहीं ले सके, ओला धरे धरे किंजरथे ओती ओती, लेकिन तभो ले भीख मांगे ल नहीं छोड़े। त आओ, सब्सक्राइब के बटन ला चिल्लार फेंक के मारो, घंटी लेकर मुड़ी में बजा देव, अउ चलो चलथन। अरे। हाँ? अतकन पैसा कहाँ पात हस ना रोज रोज? कोरोना 11 मा। का बोले? कोरोना 11 मा। कोरोना 11? अबे अब ये कोन हे कोरोना के छोटे भाई, ये कोरोना के साड़ू। साले ऐप के ढंग से नाम नहीं लेवा पात हे, वो आगे होल प्रमोशन करे बर। हर मोला नहीं बतास रे। एती आ बता। ये देख मोर बायो में लिंक हे, एला टच कर लेबे। हाँ। ठीक है। ए, थोड़ा सा लोडिंग लिही ना। का लिही? थोड़ा सा लोडिंग लिही ना। अभी तो सिर्फ नेटे लोडिंग लिही अउ बाद में एला खेले के बाद आदमी के पूरा जिंदगी लोड हो जाही कर्जा कंगाली में। वहू ला बता दे। स्विच अकाउंट ला टच करके, हाँ, तैं रजिस्ट्रेशन कर लेबे अपन मोबाइल नंबर से। कैसे रजिस्ट्रेशन देखत हो? ओकर हाथ के पैसा नहीं दिखत हे। देखो, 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 लालच हे, तहू मन ला चाहिए, मैं दिलाऊं असने गड्डी गड्डी पैसा। अरे मोर भाई, कम से कम वो नकली नोट के लोगो ला तुम ले रहतेस। RP रोगहा पदरा। अउ अइसन पैसा बर तुमला गेम के नहीं, अमेजन के जरूरत हे। सिर्फ 99 रुपया में एक गड्डी मिल जाथे। अउ अइसन पैसा के उपयोग तो हमर कोती डीजे में नाचे के दन फेंके बर करथे, ताकि 2 मिनट के ही सही, कम से कम रोला तो जम सके। अउ 2000 के अगर करत हस ना, तो तोला अच्छा प्रॉफिट होही, लेकिन अपन रिस्क कम खेलबे, लेकिन अपन रिस्क कम खेलबे। अब ये का चोचला हे? ये तो वही बात होइस कि जहर ला घोल के देख बात बोलत हे कि देख सुन के पीबे। तो जहर ला घोलत काबर हस, पहली ती पी के देख, लेकिन नहीं, पहली इस्तेमाल करे फिर विश्वास करे, भले ओडान आदमी भिखारी बन के क्यों ना बढ़ जाए। विड्रॉल भी हो जाथे, तो जा जल्दी खेल। हो, हो। हाँ, मैं गिना पैसा ला। हाँ, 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 गिन, गिन, गिन। काहे दूसरा सट्टा प्रमोशन बर भी तो रखे लगही। फालतू में भाई ह 99 रुपये थोड़ी खजवाही नकली नोट ले बर। गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग। तुमन दंगल पिक्चर के एक ठन डायलॉग तो जरूर सुने हो, मारी छोरी छोरों से कम है के। बस यही हाल है हमर छत्तीसगढ़ के कुछ झन लड़की मन के सट्टा प्रमोशन के मामला में। कैसे राधिका, का करत हस? पहली बात तो ऐसे पूछत कोन हे? अरे जब पता है वो सट्टा गेम खेल के पैसा कमाए बर ही बोलही त सीधा पॉइंट में आ ना। कैसे हस, का करत हस, ना हस कि नहीं? अरे अति घाम में उसने गेम खेला थोड़ी बैठे रही। गेम खेलत हूँ। का game? Rummy Nobel. Rummy Nobel. बोलत तो ऐसे मानो सट्टा नहीं, नोबेल पुरस्कार है। डाउनलोड करते में तोला मिली 100 रुपीज के प्रॉफिट, अउ अपन फ्रेंड मन ला बताबे तो भी 100 रुपीज मिली तोला। हैं? अब ये टेक्नोलॉजी का शुरू हो गया, जिहाँ संगवारी मन ला बताए बस में 100 रुपये मिली। अरे वो मन कैसे जानी कि मोर संगवारी बताओ, मोर संगवारी जाके थोड़ी बताई ओमन ला। अतिक प्यार से बोलत हे तो ट्राई कर ले रहत हूँ ऐसे। हाँ, अबे हाँ, एला खेले से पैसे मिलथे कथे। अबे सही मिलथे कथे। हाँ? नहीं है। मेरे तो एल लग गए। ले, बताओ संगवारी ला, पैसा तो नहीं है, लेकिन दू ठन थपड़ा जरूर आगे। अउ ये नोनी खरखर ला समझात एक झन दीदी ला कमेंट करिस। ऑनलाइन गेम के चक्कर में किसी गरीब की लाइफ को बर्बाद ना करें, कोई भी कंपनी फालतू में आपको पैसा नहीं देगी। फिर ओकर बाद ये नोनी का जवाब आइस, पता है? खेलने आना चाहिए दीदी, सब होता है। सब होता है। तो तोर का होइस, कल भी रील बनात हस, तो आज भी तो रील बनात हस। अउ ये तो तेला आदमी जोड़त हस गेम बर। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला एक ठन ऐप के बारे में बतात हवं, जेमा आप मन ऐड देख के 20 रुपया कमा सकत हव। ये बिचारी बताइस, मस्त सस्ता दुकान, 20 रुपया में तुम्हार गुपचुप खाए के लायक हो जाही, ऐसे भी मत सोचू। वो 20 रुपया तुमन निकाल नहीं पाओ, ओला अउ बढ़ाए लगही, अउ बढ़ाए लगही, अउ ऐसे ऐसे करके आखिरी में तुम्हारा टास्क पूरा करके ओमे पैसा लगाए लगही। ओकर बाबा नोहे जे देत रही, धर बेटा मुरकू खाबे कहिके। अउ ये वेबसाइट के आप मन ला लिंक चाहिए तो अपन चार दोस्तों ला मोर ये रील्स ला भेजा अउ कमेंट करा लिंक करके, आप मन ला लिंक पहुंच जाही। जाओ, चार झन दोस्त ला भेज के अपन आप ला गधा साबित करके बन्नेच के गारी खाओ। जाओ, जाओ। हेलो गाइज, मैं आपके लिए एक ऑफर लेके आई हूँ। मेरे इंस्टा के बायो में एक लिंक है क्राउन 11 का, वहाँ जाकर आपको टच करना है और अपना मोबाइल नंबर और पासवर्ड डालकर रजिस्टर करना है। त ऑफर कहाँ है? पहली ऐसे प्रमोशन देखत हों, जेकर पहली में ऑफर बोल के भी ऑफर ना बता के सीधा रजिस्ट्रेशन करा लेथे। अरे, का प्रमोशन कर रही है बनबे वो ते? ऑफर ये है कि आप बिना रिचार्ज करे यहाँ पर गेम खेल सकते हो और बहुत सारा पैसा कमा सकते हो। तहन एक दू पैसा कमा के बाद तुमला रिचार्ज करा के लालच दे जही। अउ जैसने तुमन रिचार्ज कराओ, वैसने कांदा ला खाओ। यहू ला बता ना, अभी तक के आप मन ह एक से बढ़कर एक मोटिवेशनल वीडियो देखो, आर्मी मोटिवेशन, सरकारी नौकरी मोटिवेशन अउ यहाँ तक के बिजनेस मोटिवेशन। लेकिन आज आप मन ला मैं ह सट्टा मोटिवेशनल दिखाऊं। छोटे से उम्र में अपन हाथ में मोटा मोटा पैसा गिनना, जहाँ मन करे वहाँ चले जाना, जो खाना है, जो पीना है, सब चीज पूरा करना। एक गरीब आदमी यही तो चाहते हैं। जो चीज मैं पूरा करता हूँ अपन छोटे से उम्र से, वो चीज पूरा कर सकते हो आप मन भी। बंद करो छोटे छोटे चीज में अपन माँ बाप से पैसा मांगे बर, बंद करो। अब तो वहाँ सामने हाथ गिराए, अपन पैसा उड़ाए के लिए मौका आ चुके हैं। करना क्या, सबसे पहले नंबर का मतलब तोर अतिक मोटा पैसा होके जेमे कपड़ा ल घलो 500 रुपया वाला सेल में छांटे लग जाए। अउ एकर दिमाग ला तो देख, रईसी दिखाए बर इंटीरियर डिजाइन के वीडियो क्लिप ला चुरा के अपन वीडियो में डाल दे। नहीं मानो, नहीं मानो, देखो। अउ ये उही टूरा रे, जेला साथी जैन जी अपन मूवी छइयां भुइयां 3 में रखे रहिसे। अउ एकर काम ला देखो। पैसा कमाए के पारी आप मन। अउ एक हमन यूट्यूब में सबला घिस घिस के सुधारे में लगे हन, लेकिन मूवी तो का एक ठन, चल छोड़, हमन तो यूट्यूबर हरन। अउ छत्तीसगढ़ी पिक्चर में तो रील बनइया मन ला लेथे। साले कला के कोई इज्जते नहीं है। का बे डॉक्टर, कैसे एकदम दुख दिखत गा? का बताओ, पूरा उड़ा गे यार। का गा? अरे उड़ा गे भाई। अरे त का उड़ा गे, तेन ला बताबे। अरे रात दिन हवा गिरे चलत हे, चड्डी पटका उड़ा गिस होही। अरे तोला का करना है, बिन के ला देबे का? पूछत हस। भारी हवा गिरे शिवा, पूरा एक डहर ल मोर बाई ला पीछे, एक डहर ल मेहनत के, तब वो नहीं बाची, टीना उड़ा गे। पैसा कौड़ी नहीं है भाई, पैसा कौड़ी की चीज यार तो बनवाना है। अरे भैया ते डॉक्टर हस, डॉक्टर सरकारी रहे प्राइवेट, ओकर पर पैसा लसालस रहिथे, अउ ते एक ठन टीना का उड़ा गे, ओकर पैसा बर नाक में रोवत हस। कितना चाहिए तोला? मोला 4-5 हजार दे दे भाई। बस 5000? पहले 10 रख। माँ, आज से डॉक्टर के तैयारी करना बंद। कोई भी आके लइका के पैसा धरा देथे। जा ऐश कर। संगवारी हो, तो मोर पास आप मन के लिए एक बहुत ही अच्छा गेम है, जेकर नाम है जेटीआर गेम, जहाँ मैं पिछले 8 महीने से भी ज्यादा टाइम से काम करत हूँ। खेलना कैसे मैं आपको बताया, तो जल्दी से आओ तो मैं दिखाई। आगे इस लाइन में, जे तरह से मच्छर आदमी ल चाब के हिजड़ा बना देथे, उसी तरह से सट्टा प्रमोशन अच्छा अच्छा ला चोदू बनाथे। रिंकेश भाई, सुना है नवा गेम में बहुत पैसा कमात हस यार। अरे भाई क्या बोलूं, इतना ज्यादा प्रॉफिट हो रहा है ना, मैं दिन का 10,000 रुपए कमा रहा हूँ भाई। तब हम दीवार के एक ठन छेदा नहीं मुदवा सकत हे, अउ गरीबी देखा तो दिन के 10,000 कमाथे, लेकिन एक ठन पंखा नहीं लगवा हे। ये मन तो रहिसे छोटे मोटे लखपति। अब आप ला मिलात हूँ एक झन बहुत बड़े करोड़पति से। तो मेरे भाई, जिसको भी फ्री में पैसा चाहिए यार, तो आप लोगों को कुछ नहीं करना है, नरेश चौहान के बायो में जाना है, यहाँ पर सेकंड लिंक है, इसको क्लिक करके मेरा टेलीग्राम चैनल ज्वाइन कर लो। जो भी ज्वाइन करेगा उसको दूंगा भाई 5-5 हजार रुपए। वो सब तो ठीक है, लेकिन अतिक नकली पैसा ल गोदी म का चीज में मड़ा के लेगत हस? अच्छा, ब्रेकर में उदक मत जास कहिके सरकार ल बेरोजगारी भत्ता दे बर सोचे लग गए। ये कांदे का झन ला 5-5 हजार देही। अपन टेलीग्राम में बुला के तुमन ला सट्टा खेलवाही अउ बोलही कि इहाँ ले तुमन 5-5 हजार कमा सकथो। घरेलू निंजा टेक्निक। वाह, का एक्टिंग है, बात करके पूरा ओवर एक्टिंग लगत हे। अउ देख, वहाँ गिर झन जाबे, नहीं तो नकली पैसा काम नहीं आए, बल्कि ओकर ले डबल लग जाही। अरे बाप रे, क्या बात है किसान भाई, ज्यादा पैसा आ गया क्या जो इतना डीजल बहा रहे हो? येला पैसा ज्यादा नहीं आए, दिमाग में सदमा ज्यादा आ गे। बाप पुरखा मेर पहली बार डीजल के गेलन उठात हे, वतिक छेदा नहीं दिखत, अंते तंते रुत होथे। अउ जल्दी से इहाँ ले ट्रैक्टर ला लेके निकल जा, नहीं त कई झन मन आगी बुगी बारत रथे, कांटा वाटा लेसत रथे, अगर गलती से आगी आके उहाँ धर डरिस, ते तहूँ हा धर डरबे। फ्री में कैसे? सट्टा खेल के अउ संग म चार झन ला कोदू बना के, वो भी नकली पैसा बर, अउ असली पैसा बर खुद प्रमोशन करत हे। अउ डीजल बोहा के अतिक शौक हे त खेत में पानी के जगह डीजल ला पलो दे, ताकि जल्दी बाढ़ जाए। ये मन तो सट्टा प्रमोशन करे सिर्फ मंत्री रहिसे, लेकिन अब बचिस इकर मेन सट्टा राजा अउ लड़की मन के मेन सट्टा रानी। अउ ओकर नामेच हे रानी। काय करत हस रानी, बहुत पैसा गिनत हस। हाय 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 खुशी। अउ ये उही रानी हे जेकर इंस्टाग्राम के हर दूसरा रील सट्टा प्रमोशन वाले हे, ओकरे सेती ये सिर्फ रानी नहीं बल्कि सट्टा रानी हे। अउ एकर ज्यादातर सट्टा प्रमोशन के फेवरेट डायलॉग आय, काय करत हस रानी? काय करत हस रानी? करत हस रानी? रानी दिन भर मोबाइल में डूबे रहत हस। ओ रानी, काय करत हस? गेम खेलत रहे हंव। करत हस रानी, दिन भर मोबाइल में डूबे रहत हस का? मैं गेम खेलत। काय करत हस रानी? रानी सट्टा के लत लगवा के पैसा झोरत हे। पैसा नहीं गिनो, अभी बैंक से निकाल के लात हंव। सीखो भौजी से, तुमन ठहरो गंवार जे पैसा निकाल के बैंक में गिनथो, अउ ये हमर समझदार भौजी जे पैसा बैंक से निकाले तो गिनत घर में आके हे। बस अइसने मन के कमी रहिसे। अतना सारा पैसा? अतना पास तोर से कहाँ पैसा इस तरह? अतना सारा पैसा मैं गेम खेल के कमाए हंव, क्राउन 11। वाह, इतना गर्व से कहाथे मानो सट्टे नहीं फुगड़ी खेल के कमाए हे। अउ बतात बतात खुश तो अइसे होथे मानो राज्य के युवा मन के मार्गदर्शन बनत हे। अरे घंटा, लइका से लेकर बड़े तक मन ला सट्टे कुआं में ढकले मरत हे, वो भी चंद पैसा बर। क्राउन वाला गेम खेल के कमाए? हाँ। कैसे खेलथस, मोला भी तो बता, मैं एक बार भी नहीं जीते हूँ अभी तक। अभी तक नहीं जीते एक बार भी? नहीं। चला तो चलो, मैं बताता हूँ कैसे खेलना है, कैसे जीतना है पैसा। ये दे, एक झन कमरिस दे, दूसरा घलो सट्टे खेलूं कहाथे। साले पूरा घर में जुआरी वाला माहौल बनाथे। डौका एक नंबरी त डौकी 10 नंबरी। अब मोर इंस्टा के बायो ला टच करबे यहाँ पर से। देखो, देखो, अतना प्यार से सट्टा खेले बर सिखात हे भौजी हा। एक काम करो, तुमन घरे में सट्टा कोचिंग सेंटर घलो खोल लेव, ताकि असली के पैसा भी आत रहे। अब तहु मन तो नहीं सोचत हो कि सही में पैसा कमात होही करके। ओकर बाद गेम ला करबे ओपन। मोबाइल के ग्लास टूटे पड़े, तेला नहीं बदला सकत, कब्जा वाला कवला घसेट घसेट के चलात हो, पूरा मैला पड़े हे। अउ ये हमला सिखाही पैसा कमा बर। काय करत हस जी ते हा? देखत हँव यार। का दिन भर रील देखत रहे, ओकर से ते गेम नहीं खेल सकत हवस? कौन सा गेम? क्राउन 11। मोला भी तो बता कैसे खेलना है। तोला बतात हँव यहाँ। वाह, भौजी तो पूरा मास्टरिन बन गे सट्टा सिखाय के मामला में। चलो कम से कम इही बहाना भौजी ला घाम घाम में खेत तो नहीं जाना पड़त होही। तब आथन राजा। सट्टा राजा। अबे गरीब, तेरे पास इतना पैसा कहाँ से आ गया? ये दे, एकर कैमरामैन ले घलो एकर में भरोसा नहीं है, सीधा मुंह में गरीब बोल दिस। अरे पैसे की तो बरसात होने वाली है अभी, तो अभी देखते तो रहे, अभी तुमको जादू दिखाऊंगा, पैसों की बारिश। अबे अब ये का जादू है? फुसकी फटाका जला के ये मटका गोल गोल काला घुमाथस? कहीं टोटका तो नहीं सीख गे टुरा? हत रे, तभे ये साले गरीब है। पसंद गेम का रजिस्ट्रेशन लिंक है, रजिस्टर करते आपको 5000 रुपए का बोनस मिलेगा, मेरी गारंटी है। अउ 5000 के बोनस ह गेम खेले बर मिलही, खिसा म गोजे बर नहीं, तहूँ ल बता। इतना सारा पैसा आप भी कमा सकते हो। का नकली? कैश चाहिए मुझे, कैश चाहिए, कैश चाहिए मुझे, कैश चाहिए। क्या बोलते हो भाई? गरीब, आरुग गरीब, का मतलब अधिक पैसा खोसे जे ओला अलमारी में रखे के बजाय ओला कटोरा में रखे लगे। अरे मैं तो भुला गे रहूं, ये तो नकली पैसा है। अउ एकर बैकग्राउंड गाना, वाह, पिंकी है पैसे वालों की। त कहाँ है पिंकी? का मतलब कि ये पैसा वाला नो है? मोला तो लगथे ये वहू ला बन्नेच के पैसा मांग के सट्टा म लगाइस होही, अउ ये तो जीतेस रहे, तभे वो बेचारी समझदारी दिखा के निकल गे। अब ये आज भी नकली पैसा धरे के धरे रहि गे। भाई, नकली पैसे से आवाज क्यों कर रहा है? फिर वही दे, एकर पहली फुसकी फटाका ला पैसा वाला मटका के गोल गोल घुमात रहिस, वो पैसा ला धर के अपन मुड़ी गोल गोल घुमाथे। पक्का ये कहीं कुछ पाले पुलाए होही तइसे लगथे मोला। अरे यार भाई, आके चेक कर ले, पूरा असली पैसा है। अरे हाँ भाई, तो असली पैसा है। हाँ, एक नया आविष्कार, पानी में उफल गे मतलब पैसा असली है। फटाफट जाओ, रजिस्टर करो, मेरे जैसे ढेर सारा पैसा कमाओ, देखो पूरा। होगे वीडियो तो नाटक खतम। अब वो पैसा ला निकाल के सुखो दे, ताकि अगले वाला वीडियो में तो दिखाए के काम आ सके। तक अब बस, अउ तहु मन अइसन आलतू फालतू इंसान के चक्कर में आके अइसन आलतू फालतू गेम खेल के अपन पैसा ला फालतू से बचाओ। आज के डेट में बिना मेहनत बिना घसे पैसा तो का इज्जत तक नहीं मिले। त जाओ मेहनत करो। अउ ओकर पहली वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। अउ हाँ, कमेंट में तुमन अगला टारगेट ला जरूर लिखू। तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।